Recording by Jitendra Entertainment, Jinapur Dham, Nepal. के तोरा के उठा जना के हमर माल दुकाना के देखा जना के हमर माल दुकाना के हमर माल सुखीपुर बाजार हमर माल नाच गे छोरी नाच गे रुपया दे बप्पा चगे से तोरा के उठा के देखा से तोरा के उठा जना गे हमर माल दुकान के देखा जना गे हमर माल से तोरा के उठा जना गे हमर माल दुकान के देखा जना गे हमर माल नाच गे छोरी नाच गे रुपया दे बप्पा चगे से तोरा के उठा के देखा से तोरा के उठा जना गे हमर माल दुकान के देखा जना गे हमर माल से तोरा के उठा जना गे हमर माल दुकान के देखा जना गे हमर माल दुकान के देखा जना गे हमर माल से तोरा के उठा जना गे हमर माल सुखीपुर बाजार देखा जना गे हमर माल देखा जना गे हमर माल जते तू उखाइर के देबही तते गही चपतौगे जवानी के तोहर गे गोरकी कहीं राई न पतौगे जते तू उखाइर के देबही तते गही चपतौगे जवानी के तोहर गे गोरकी कहीं राई न पतौगे ले जरा लाइट पाई रखे सामान के उखाई रखे देखा के उठा दे से तोरा के उठा दे न गे हमर माल दुकान के देखा दे न गे हमर माल से तोरा के उठा दे न गे हमर माल दुकान के देखा दे न गे हमर माल दुकान के देखा दे न गे हमर माल तोरा के उठा दे न गे हमर माल सुखीपुर बाजार देखा दे न गे हमर माल देखा दे न गे हमर माल तोरे देख खातिर पतर की लागल छै लागे पब्लिक के भीड़ छै बढ़ल होई छै ठेलमठे लागे तोरे देख खातिर पतर की लागल छै लागे पब्लिक के भीड़ छै बढ़ल होई छै ठेलमठे लागे संतोष सिरहाली के देखा दे तू नाली के अभिषेक के पटा के सटा अभिषेक के